अदिन रास्ता तेंगालदस, लेकिन नाम अदिन ध्यान मल चिअदत। तो होरमर मिलबर की इदिन और पाड़के, है ना? दगे जोर से पाड़के, दगे मया, दगे इस्ते दगे सुना में। ई डंडी नू ओंगोर पाड़ा भजन। और जोर से गूंजना चाहिए। नहीं, नहीं, कम पाड़ो नहीं, ज्यादा लगता होरमर। दगे, जय धरम, जय धरम, जय धरम, जय सरना, जय सरना। खद्दर मल बआलना। मल बआलना। दगे मया पाड़ा। हाँ, जोर से पाड़। लगे। ईरगन मिलबा के मया, हाँ। जोर से, वही वाला गाना। हाँ, ईरगन मिलबा के मया, हाँ। होरमर मिलरअर की तो। दगे जय धरम। तो एन्देर बआ लक्कन, नम्है हूँ धरम रई, नम्है हूँ समाज रई, नम्है हूँ ख़ोंड़हा रई, लेकिन नम्है ख़ोंड़हा कस मंजकी रई? बिदोड़ मंजकी रई। एन्देर गे बिदोड़ मंजकी रई? चाला आयो गही एक मन पड़रा लक्की रई। एन्देर मना लक्की रई? चाला आयो गही एक मन मना लक्की, चाला आयो मेख़ा लक्की रई। लेकिन अदी कत्थन मल मेनदत और इन्ना मल मेंजका के बाद नू होरमा आलर इन्ना नाम एकदम गड़बड़रकत केरकत। गड़बड़रकत का मल गड़बड़रकत? एन्देर गे कि चाला आयो गही तिंगका रास्ता नाम मल एका लक्कदत और दूसरा आयोन सज्जकादत भितरे। और भितरे जब सज्जकादत और अपना चाला आयोन नाम आयो आयो मल बआलदत और दूसरा आयोन आयो आयो बअर की नाम भोंगा लक्कदत। तो इन्ना ती नमा गे ई ख़द्दी नू ध्यान चिअना रई कि चाला आयोन चाला आयो बअना रई। बओर होरमर? जय चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। तो अक्कु अक्कु इन्नन ती होरमर गे एड़पा नू कम से कम झंडा गड़के। गड़दर की पद्दा नू? गड़दर का मल गड़दर? झंडा गड़के अइय्यन ती एक मनो। नेहा एक मनो? चाला आयो गे एक मनो, अदिन एकसन बहली कादर तो कम से कम गोड़ लगके, हे चाला आयो, एमन एक ननके। इन्ना एम निंगमन मोधरकम और इन्ना ख़द्दी उल्ला नू बरअर की इन्ना जो ई दव लेखा कत्था मना लगी रई, ई कत्थन ती आयो एम, मतलब खुद नू ओन्टा एक सोच नन्दम के इन्नन ती कालर के एम आयोन नामे ननोम। इन्ना ननोम? नामे ननोम। लगे। जय चाला। जय चाला। जोर से बाके, ख़ेक्खन चोदा का ना। ओंगो चोआ होरमर। इजा होरमर, हाँ ना। एंग्है आवाज बरआ लगी, बरआ लगी, होरमर ता। लगे। जय चाला। जय सरना। अक्कुन होरमर, थोड़ा सा ध्यान चिके ख़द्दर होरमर। होरमर ख़न्नन मिंख़ा और होरमर ख़न्नन मिंख़े। और होरमर ख़न्नन मइय्याँ कमया। और इन्ना चालन ती चाला आयो होरमारिन आशीर्वाद नना लगी रई और आशीर्वाद चिआ लगी अन्ने ख़न्नन मिंख़ोर होले निमा गे आयो प्रवेश मनो, महले शैतान एथरो, महले बहुत सारे शैतान कुद्दा लगी आसपास नू। पद्दा तरा हूँ बहुत सारे नाद, भूत, प्रेत, उल्टा सीधा शैतानी शक्ति कुद्दा लगी रई। आ शैतानी शक्ति निंगन धर्मेस तरा मल बरआ चिओ, चाला आयो तरा निंगन मल बरआ चिओ और निंगन शैतान तरा लेहो। से ले इन्ना ख़द्दी त्योहार नू ख़द्दी गही परब रई, इय्या नन आयो गने जोड़रा और आयो गने सचमुच एंग्है भितरे इन्ना ई चालन ती आशीर्वाद ख़क्खरा लगी रई और ई चाला आयो एंग्है मतलब विचार ती, एंग्है भाव ती, एंग्है हाव भाव ती, एंग्है ओन्ना मोख़ना ती, रहन सहन ती, एंग्है जो मइय्याँ मन्ने रई, आ मन्ने ती और चीरा झंडन ती आशीर्वाद आयो गे कोरआ लगी रई अन्ने महसूस नना। हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, एम इन्ना मिलरार की ख़द्दी परब मनबआ लक्कादम। एम्है होरमर मइय्याँ दव लेखा सोच सजआ, दव लेखा विचार सजआ। हे चाला आयो, हे चाला आयो, एख ननय। हे चाला आयो, हे चाला आयो, कृपा ननय। हे सिरासिता, हे सिरासिता, अग्नि चुआ, ककड़ो लाता, अइय्यन ती हूँ एक ननय। और शक्ति खुटा, मुड़मा, अइय्यन ती हूँ एक ननय। चालन ती एमा गे हमेशा एक ननके। हे चाला आयो, हे चाला आयो, हे चाला आयो, एम इन्ना निंगन जिया, काया, मन, विचार, हाव भाव, पद्दा, एड़पा, उर्मी तरते एम्है एक नना गे बरअय। एम दव डहरे एका गे इन्ना ख़द्दी उल्ला नू बरचकादम, एमन दव लेखा डहरे एदय। हे चाला आयो, हे चाला आयो, हे सरना आयो, हे सरना आयो, जय सिरासिता, जय सिरासिता। ताकि धरती आयोन गोड़ लग्गा हूँ। तो नेका नेका लग्गा लगी चाला आयो कोरआ लगी रई भितरे, ख़ेक्खा चोदा तो। लग्गा लगी मल लग्गा लगी, आखर मल लग्गा लगी तन। सचमुच लग्गा लगी चाला आयो भितरे कोरआ लगी रई, लग्गा लगी मल लग्गा लगी, लग्गा लगी मला। और नेका नेका मल लग्गा लगी, नेका लग्गा लगी शैतान गुट्ठी कोरआ लगी रई बार। शैतान कोरआ लगी नेखा नेखा जिया गुट्ठी नू। तो शैतान कोरचकी ओथरना रई, ना रे। जब जय चाला या जय सरना बोलते तो शैतानी शक्ति उरखी काली और भितरे एन्दरा कोरी काली, चाला आयो गही दिव्य ऊर्जा कुद्दी। इन्ना ती बाचका के बाद नू, ई पद्दा नू चाला आयो गही दिव्य ऊर्जा कुद्दा हेलरो। तो इन्ना एंगन राम मिंज, मिखियास बहुत उल्ला ती एंग्है बात मना लगी रहचा, राम मिंज कहाँ रअस? हाँ। ईस रअस और विकास बाबूस गने एंग्है पहले तो जानकारी रहचा। तो ई पद्दा नू एन एरा हूँ ईरकाचकन और नीम शायद मल चिन्हदर होतन और एन हूँ मल चिन्हा लगदन। तो दगे एंगन ने चिन्हदर यूट्यूब के माध्यम से एरदर गुट्ठी वीडियो गुट्ठी। ताकि ठीक है, मोताले प्रकाश कुमार जी। तो जब भी निमा गे जरूरत पड़रो एंगन मेखके, एन जरूर बरओन, ठीक रई? तो अक्कुन और ओन्टा पद्दा नू एमा गे काना रई, तो दगे नीम बढ़िया से दव लेखा भजन गुट्ठी नना और ओन्टा देर फिर वीडियो कमओ, अदिन यूट्यूब नू विकास सरा सेम होरमम सजोन चिओन दगे। जय चाला। जोर से आवाज ननके तीन चार बार, ताकि जितना भी दूसरा आलर लगना चाहिए कि आदिवासी सरना परिवार के लोग हैं, नाम महसूस मल नन्तादत, नाम ठिठरका रअदत, नाम कमजोर रअदत, नाम एल्चदत, डंडी पाड़दत, भजन पाड़दत तो खाली कमजोर लेखा। जय चाला। बहुत अच्छा, ख़द्दर के बढ़िया आवाज लगता है। ना मान बरचकी। जय सरना। है ना? जय सरना। जय चाला। जय आदिशक्ति। जय सिरासिता। आगे तो होरमारिन एन बहुत बहुत धन्यवाद चिअदन और ख़द्दी दव लेखा मनबआ के और ई ख़द्दी परब की बहुत बहुत शुभकामना और बहुत बहुत दव लेखा रआ और दव लेखा इन्ना ती सोचके एकदम गंदगीन इसन मोत्थरा गे काल के एका लेखा के अक्का पुना ननी अन्नेम नमा गे दिमाग नू इन्ना नरी पुना ननी एखन लवाता था इधर होले होरमार गे दिमाग करी ना इन्ना नरी दव सोचना रई। ने खाबे खीस लग्गिया दिन इसन मोत्थरा गे काल के, ठीक रई? आगे। इन्ना बात।